सुनो, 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 गांव के सबो लइका पिचका, डोकरी डोकरा, छोकरी छोकरा, सबो झन कान ला खोल के सुनो। कइसे वो, 4 महीना पहिली केवाईसी होत रहिस त ते कहाँ गे रहेस? अभी मैं ला का बताओं संगवारी हो, केवाईसी होत रहिस त मैं अपन बॉयफ्रेंड करा घूमे गे रहेंव तेला। त तुमन केवाईसी तो घलो करत हो का गा? ओखरे बर तो आए हंव, मोरो केवाईसी हो जही, तहन नवीनीकरण ला करवाहूं कहिके। ये ले दाई, तोर नवीनीकरण हो गे। त दाई, चाय पानी बर कुछु देबे नहीं दस वो? काय चाय पानी के दुहूं रे निपोर? वहाँ कोटवार ह फ्री में करवाहूं कहिस हे त मैं आए हंव। अब, ले जा वो दाई, ले जा, मत दे तें एको रुपया। डोकरी दाई, डोकरी दाई, आज तें का वाला कहानी सुनाबे वो? आज ना बेटा मैं तुमन ला भूत वाला कहानी सुनाहूं। दादा, मैं नहीं सुनंव भूत वाला कहानी दादा, हमला डर लागथे। हाँ डोकरी दाई, तें वो परी वाला कहानी ला सुना, ये भूत वाला हमला डर लागथे। ले वो डोकरी दाई, तें भूत वाले कहानी मत सुना, नहीं तो ये साले मन इही तीर चिरक डरही, घरो घलो नहीं जा सकही। तहूं रे बेटा हो, कहानी ला सुन के डरा जाथव रे। ले बेटा ले, डरावा झन रे, मैं परी वाला कहानी सुनावत हंव। हे, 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 परी वाला कहानी सुनबो रे। त एक बार के बात हे बेटा, एक झन लकड़हारा रहिस। सुनो, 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 गांव के सबो लइका पिचका, डोकरी डोकरा, छोकरी छोकरा, सबो झन कान ला खोल के सुनो। अरे का होगे गा कोटवार कका, काखर हाका पारत हस? अबे तें सुन तो ले रे पहिली, ओखर बाद तें खुद जान जाबे कि काखर हाका पारत हंव। सुनो, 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 गांव के जतका झन राशन कार्ड धारी हे, सबो झन कान ला खोल के सुनो। 25 जनवरी, 25 जनवरी ले राशन कार्ड के नवीनीकरण चालू हो गे हे। त जावा, जल्दी से जल्दी अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण ला करवा लेवा, नहीं तो तुंहर राशन कार्ड निरस्त हो जही, तहां ले कांदा ला धर डरहा हो। कइसे गा कोटवार, का होगे? का का के हाका पारत हस तें? अउ काला नवीनीकरण कराए बर कहत हस? ओ डोकरी दाई, राशन कार्ड के नवीनीकरण कराए बर पड़ही वो। हर 5 साल के बाद राशन कार्ड के नवीनीकरण कराए जाथे। अरे निपोरवा हो, तुंहर तो रात दिन ये करा, वो करा, फलाना करा, ढिमकाना करा, दुनिया भर के लंद फंद लगे रहिथे। अउ वो डोकरी दाई, अभी तो तोला लंद फंद लगत हे वो, नया सरकार आए हे त नवीनीकरण जरूरी हे, बाद में राशन कार्ड तोर बंद हो जही त कांदा ला धर डरबे। भइगे, भइगे, रहन दे तुंहर चोचला ला। अउ वो डोकरी दाई, तें तो जानतेच हस, राशन कार्ड मन ह भर भर गे हे, त नवीनीकरण करवाबे त नवा राशन कार्ड मिलही तोला। आई, त अइसे बता ना गा कोटवार, नवा राशन कार्ड मिलही कहिके, हमरो राशन कार्ड ह भर गे गा। ले करवाबो गा करवाबो, हमर राशन कार्ड के नवीनीकरण ला करवाबो। हाँ, त ध्यान से सुना, अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण आप मन अपन मोबाइल में घलो कर सकत हव। त नवीनीकरण करे बर अपन अपन मोबाइल में cgkhadya.in search करके ऐप ला डाउनलोड कर लेवा। ऐप ला डाउनलोड करे के बाद अपन अपन कार्ड के नवीनीकरण ला करवा लेवा हो। अरे भिंदोल बेटा, तें मोर राशन कार्ड के नवीनीकरण ला कर देबे का रे? तुही मन ह दिन भर मोबाइल में घुसरे रहिथव बेटा, तुमन ला आज ही करे बर। करे तो कर देतेंव डोकरी दाई, लेकिन काली जर के मोर मोबाइल ह सेप्टिक में गिर के बिगड़ गे वो। हत रे निपोर के, त मोबाइल ला धर के सेप्टिक में का करथस रे? अउ वो डोकरी दाई, सेप्टिक में जाबे ना त असकट लगथे, त बइठे बइठे मोबाइल ला कोचकथंव वो। ले, अउ लेगबे, गिर गे ना तोर मोबाइल सेप्टिक में। अरे, मोर कति ले तो सुन लेवा पहिली। अरे कका, तें हाका पार ना गा, इंखर ऊपर का ध्यान देवत हस? अउ हाँ, राशन कार्ड के नवीनीकरण कराए बर एक सदस्य के ई-केवाईसी होना जरूरी हे ओ। ई-केवाईसी किथे का गा? ई-केवाईसी त हमन करवा डरे हन। अउ जेखर राशन कार्ड में ई-केवाईसी नहीं होए हे, ओला पहिली ई-केवाईसी करवाना हे, ओकर बाद नवीनीकरण करवाना हे हो। अउ हाँ, जेखर जेखर ई-केवाईसी घलो नहीं होए हे, वो सोसाइटी मतलब उचित मूल्य के दुकान में वो चउर देथे ना, तेखरे करा ई-केवाईसी करवा लिहा हो। हमला तो कराच नहीं लगे नवीनीकरण, काबर कि हमर कार्ड ह तो ये दे पिछले हफ्ता बनिस हे। चाहे नवा राशन कार्ड हो या पुराना राशन कार्ड, सबो झन ला कराल पड़ही नवीनीकरण। अब कहूँ नवा राशन कार्ड के नवीनीकरण ला नहीं करवाहू ना, त कांदा ला धर डरहू बाबू रे। त देर का बात हे, जल्दी जावा, अपन अपन मोबाइल में ऐप डाउनलोड करा अउ अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण ला कर लेवा हो। अब कोटवार कका, कोटवार कका, कब हरे एखर लास्ट दिनांक? अरे बेटा, एखर लास्ट दिनांक 29 फरवरी हे, 29 फरवरी। ओखर ले पहिली जल्दी जल्दी अपन कार्ड के नवीनीकरण, ई-केवाईसी, सब्बो चीज ला करवा डरा। तो संगवारी हो, जावा जल्दी जल्दी अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण ला करवावा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करव, ताकि ये जानकारी अउ संगवारी मन ला मिल सके। अउ हाँ संगवारी हो, हमर चैनल सीजी टून प्रो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, काबर के इसने इसने मजेदार वीडियो सबले पहिली हमरे चैनल में देखे मिलथे। अउ हाँ संगवारी हो, मैं जानत हंव आप सबो झन मन ला तो मोबाइल चलाए बर नहीं आए, त मैं ह ओखर व्यवस्था कर डरे हंव। अरे का करे हस कोटवार बेटा, बता बता। अउ दाई, तें उचित मूल्य के दुकान ला देखेस ना, सोसाइटी, उही तीर तें अपन राशन कार्ड ला धर के जाबे, ओ तीर लइका मन ह बइठे, ओ तीर तोर राशन कार्ड के नवीनीकरण ला कर दिही। अब्बड़ सुग्घर रे कोटवार बेटा, तुही मन ह करके दिहा त हमर हो जही रे बेटा नवीनीकरण, नहीं तो हमन ह तो नहीं जानन। अरे दाई, ते टेंशन काबर लेथस वो? चल देबे उही तीर, तोर फ्री में करवाहूँ। ले वो डोकरी दाई, अब मैं जात हूँ, पूरा गांव भर हांका पारना है। देखत हो बेटा हो, इंखर तो रंग रंग के चोचला रे, अब नवा राशन कार्ड बनही कहात हे। ले बेटा, मोला जावन देवा रे, कहानी ला बाद में सुनाहूँ, पहिली मोर नवीनीकरण ला करवा लेथंव, नहीं तो टूरा मन ह भाग जही। हाँ संगवारी हो, तुहू मन ह जावा अपन अपन केवाईसी, ओखर बाद नवीनीकरण ला करवा लेवा। ये तो मोरे जइसे कांदा ला खा डरहू। अरे का बात हे दाई, बिहिनिया ले एकदम आघू म खड़े हस। काय करबे बेटा, सियाइन आदमी रे, मोर ह जल्दी हो जही कहिके बिहिनिया 4 बजे ले खड़े हंव। कइसे हो दाई, तोर केवाईसी तो हो गे हे, अब सीधा नवीनीकरण बस होही। ले बे ठेकला, एखर तहन नवीनीकरण कर, एखर केवाईसी हो गे हे। तोर का नाम हे वो दाई? नाम ला पूछेस बेटा, रामबाई। अच्छा रामबाई, ये ले दाई तोर नवीनीकरण हो गे। त दाई, चाय पानी बर कुछु देबे नहीं दस वो? काय चाय पानी के दुहू रे निपोर, वहाँ कोटवार ह फ्री में करवाहूँ कहिस हे त मैं आय हंव। अब ले जा वो दाई, ले जा, मत दे तेहा एको रुपया। कहूँ बे साले ठेकला, देख ताक के मांगे करना, अभीच्चे दाई ह भन्ना गे रहिस हे भैया। हाँ, अगला कोन हे? ए ले बेटा, हमू मन ह करवा डरे हन रे केवाईसी, सीधा तेहा नवीनीकरण ला कर दे। अरे वाह कका, तहूँ केवाईसी करवा डरे हस गा? ले, केवाईसी हो गे त नवीनीकरण ला करवा देथंव। का नाम हे गा कका तोर? हत रे बेटा ठेकला, तहूँ निपोर मोला नी चिन्हस रे, मैं ह तोर समारू कका हरंव, समारू कका। ये दे गा समारू कका, तोरो कार्ड के हो गे नवीनीकरण। त कोनो पैसा वैसा थोना लगही बेटा। अरे दे दे ना कका, तोर मन के गुटखा पानी खा लेबो। ये ले धर बेटा 10 रुपया, दूनों कोई 5-5 रुपया के राजश्री खा लू। देखे बे भकानन, एक ठी राजश्री के जुगाड़ हो गे ना। अबे ठकला, ओती देख तो, एकदम खूबसूरत टूरी आवत हे। लेवा गा, मोरो कार्ड के नवीनीकरण कर देवा। कइसे वो नोनी, तोर काय नाम हे वो? मोर नाम पूछिस का गा? मोर नाम फदामा। एमा ना तोर दाई ददा भाई बहिनी मन के हो गे केवाईसी। हाँ? तोर तो केवाईसी च नहीं होय हे। कइसे वो? 4 महीना पहिली केवाईसी होत रहिस त ते कहाँ गे रहेस? अभी मोला का बताओ संगवारी हो, केवाईसी होत रहिस त मैं अपन बॉयफ्रेंड करा घूमे गे रहेंव तेला। त तुमन केवाईसी तो घलो करत हो का गा? ओखरे बर तो आए हंव, मोरो केवाईसी हो जही, तहन नवीनीकरण करवाहूं कहिके। हाँ, हाँ, चल तोर केवाईसी कर देथंव। चला, ए तीर अंगूठा लगा। देख गा, आगे। अरे, बने हाथ ला थूक म पोंछ के लगा ना वो। हाँ, हाँ, आगे, आगे। ले बे ठेकला, इंखर सब्बो झन के केवाईसी हो गे, अब इंखर नवीनीकरण ला कर दे। हाँ, त तोर का नाम बोले हस? फदामा। कइसे वो? तोर मोबाइल नंबर ला बता तो। 1, 2, 3, अउ कुकुर लेड़ल बीन। बड़ा अलकरहा नंबर हे वो। ए ले धर, तोर केवाईसी अउ नवीनीकरण दोनों हो गे। अउ हाँ, केवाईसी ला लेट में करवा हस, तेखर 50 रुपया लगही। अरे केवाईसी अउ नवीनीकरण ला कर देहव ना, ले धर 50 रुपया अउ खुश रहो। ये टूरी ह तो आशीर्वाद दे के चल दिस बे ठकला तोला। 50 रुपया घलो तो आगे। अरे बड़का दाई, तहूँ आए हस का वो? डेमचुल ह कइसे नहीं आइस? अब का बताओं रे बेटा, जब ले टूरा के सगाई होय हे ना, हाँ? तब ले दिन भर ओ टूरी करा गोठियात रहिथे रे मोबाइल में, घरो ले निकले बेर रहा। ले का होगे बड़का दाई, भौजी ह अब्बड़ खूबसूरत हे वो, तेकरे सेती ओ टूरा ह दिन भर ओकर से गोठियात रहिथे। दे ला कार्ड ला। हाँ, तुहर तो केवाईसी हो गे सब्बो झन के। ले बे ठेकला, बड़का दाई के नवीनीकरण ला कर दे। अबे बड़का दाई के नवीनीकरण ला कइसे करहूँ रे? ओकर कार्ड के नवीनीकरण ला करहूँ। हाँ, मंटोरा बड़का दाई। ले वो बड़का दाई, तुहरो हो गे नवीनीकरण। कइसे रे बेटा हो, केतका होइस रे? अब बाबा, बड़का दाई, तोर से पैसा लेके हमन ला मार खाना हे का? वहाँ डेमचुल भैया ल पता चलही त अब्बड़ मारही। हाँ? अब बाबा, यहाँ लाइन तो खाली हो गे भाई। कइसे बे साले हो, फुल पैसा छापत हो बे तुमन? अरे कहाँ भिंदोल भाई, 10 रुपया छापे हन अभी। ए ले भाई ठकला, हमरो ल कर दे तैयार नवीनीकरण। देख ले भाई भिंदोल, हमन अपन काम बुता ल छोड़ के तीर बैठे हन, कम से कम 5 रुपया देल पड़ही तोला। अबे 5 रुपया कहिथस, तुमन ला साले मैं ह मऊहाटी पिलाहूं कहत रहेंव। अरे दादा रे, दे ला भिंदोल भाई, सबले पहिली तोले कर देथंव त फेर। ले त फेर जल्दी कर दे, फेर शाम के बैठबो बियारा मेर। त लेवा संगवारी हो, ये दे हमू मन ह करा डरेन अपन अपन राशन कार्ड के नवीनीकरण, जावा तुहू मन ह करवा लेवा। अउ हाँ संगवारी हो, तुमन ला नी आही करे बर त हमर करा जरूर आहू, हमन ह कर देबो तुमन ला फ्री म। चल बे, हमर संगवारी मन ह 5 रुपया तो दिही कम से कम। त जय जोहार संगवारी हो। भिंदोल भैया, भिंदोल भैया, हमर वीडियो में कमेंट करइया संगवारी मन के नाम ला बोल देना रे। हाँ, त हमर वीडियो में कमेंट करइया संगवारी मन के नाम हे मुकेश कुमार बघेल छत्तीसगढ़ से, अनमोल सिंहपुर से, राजकुमार सोनी दुर्ग से, बसंत पाल, सुमित पाल, राजीव पाल सर, ललित साहू, तरुण साहू, पल्लवी साहू अमलेश्वर डी से, राजेंद्र बंजारे भैंसों से, शिवम ध्रुव, साक्षी ध्रुव, रितु ध्रुव, शांतनु ध्रुव भाटापारा से, सूरज यादव, शिवरी यादव गुंडरदेही से, गोनील राठिया पत्थलगांव से। अजीत कुमार कसडोल से। दीपिका राठिया रायगढ़ से। खुशहाल कुंजम। डिकेश्वर साहू महासमुंद से। सुनील यादव रायपुर से। मुरारी मानिकपुरी जोरा से। रामाधर साहू पखंजूर से। टकेश्वर निषाद मालौद से। लव कुमार सिदार बदरीपाली सक्ती से। सरोज भुवनेश्वर साहू भानुप्रतापपुर से। पंचराम सूर्यवंशी बिलासपुर जिला ग्राम गनियारी से। कमलाबाई वैष्णव, आयुष अंशु वैष्णव खेमड़ा से। गिरधारी लाल चंदेरी सिमगा से। धर्मेंद्र डीजे पीके टेंट हाउस शेर महासमुंद से। सूरज गुंडरदेही से। संतोष प्रजापति। आगास राम दिवाकर जी पचरी से। आत्मा कलार जीरा खाड़ागढ़ ग्राम पोड़ी से। बनावली साहू मुरता से। मोहन यादव मुढ़ेना से। बंसीलाल सिन्हा पेंड्री से। टकेश्वर विश्वकर्मा राजनांदगांव से। सुरेंद्र कुमार निर्मलकर बलौदा बाजार से। भगवती प्रसाद मंडावी खुरसती कुल परसा टोला से। जयकरण कुमार छेदैया कौरुआ से। रूप सागर दास बरोली से। बालक दास मल्होत्रा आरंग रायपुर से। आप सब झन ला हमर चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। आप सब झन हमर वीडियो ला अतना प्यार दे हव, तेखर लिए गाड़ा गाड़ा धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।